पाकिस्तान में रहते हुए बिल्कुल भी महफूज नहीं हूँ। ये ट्रू और हकीकत पर मबनी बात है। मुझे नहीं पता कहाँ से कोई मौब आ जाए, किस तरह से कोई बात इल्ज़ाम लगा कर क्या कर दे। मैं ये कहूँगा कि मैं पाकिस्तान के अंदर महफूज नहीं हूँ। जय हिंद दोस्तों, पाकिस्तान की संसद में एक हिंदू सांसद ने हिंदू लड़कियों के जबरन धर्म परिवर्तन के मुद्दे को उठाया है। दानिश कुमार ने संसद में भाषण देते हुए कहा कि पाकिस्तान के सिंध प्रांत में हिंदू लड़कियों का जबरन धर्म परिवर्तन कराया जा रहा है। उन्होंने कहा कि पाकिस्तान का संविधान किसी के जबरन धर्म परिवर्तन की अनुमति नहीं देता है, लेकिन फिर भी आए दिन हिंदुओं का जबरन धर्म परिवर्तन पाकिस्तान में कराया जाता है। दानिश कुमार ने यह भी कहा कि अगर ऐसे ही चलता रहा तो एक दिन पाकिस्तान से हिंदू पूरी तरह से खत्म हो जाएंगे। आपको बता दें, पिछले महीने संयुक्त राष्ट्र भी पाकिस्तान में अल्पसंख्यक समुदायों की लड़कियों के जबरन धर्म परिवर्तन पर अपनी चिंता व्यक्त कर चुका है। आइए देखते हैं इस मुद्दे पर पाकिस्तानियों का क्या सोचना है। क्रिश्चियन कम्युनिटी से आपका ताल्लुक है, क्या आपको लगता है कि आप पाकिस्तान में महफूज हैं? आपने बड़ी जिंदगी अपनी पाकिस्तान में गुजार दी, कि आपको पाकिस्तान में वो तमाम राइट मिले जो एक मुसलमान को मिलते हैं, जो मुझे मिलते हैं और बाकी तमाम पाकिस्तानियों को मिलते हैं? देखिए जी, ये तो बड़ा आपने नुक्ता उठाया है। मैं ये कहूँगा मैं पाकिस्तान में रहते हुए बिल्कुल भी महफूज नहीं हूँ। ये ट्रू और हकीकत पर मबनी बात है। मुझे नहीं पता कहाँ से कोई मौब आ जाए, किस तरह से कोई बात इल्ज़ाम लगा कर क्या कर दे। मैं ये कहूँगा कि मैं पाकिस्तान के अंदर महफूज नहीं हूँ, लेकिन चूँकि किताब मुक़द्दस जो लारेब और वाहिद दुनिया की इल्हामी किताब है, वो ये बयान करती है कि जिस मुल्क में भी रहो उसके साथ वफादारी और दुआ करनी है। हम अपने इस मुल्क के लिए दुआ करते हैं, खुदावंद इसको इत्मीनान, सुलह और मोहब्बत और प्यार का गहवारा बनाए ताकि ये मुल्क खुदा की बादशाही में शामिल हो। अभी जो हिंदू सेनेटर ने एक मुद्दा उठाया है, इस पर आप क्या कहना चाहेंगे? देखिए, हिंदू भाई ने जो बात की है वो राइट बात है कि ये ठीक नहीं है कि आप जबरन किसी को दायरे इस्लाम के अंदर लेकर आएं या आप उसे जबरन जो मैरिज है उससे शादी की जाए, अगवा किया जाए। ये ठीक बात नहीं है। ये एक पहली चीज़, चूँकि हम इंसान हैं, इंसानियत के लिए भी ये एक धब्बा अमेज़ बात है। तो मैं इसको कंडेम करता हूँ आपके इस चैनल के ज़रिया से। ये बिल्कुल गलत और रॉन्ग एक कॉन्सेप्ट है जो लोगों के अंदर आ रहा है। प्लीज़ इस बात को अपनी ज़िंदगियों से दूर कीजिए। जो इसको सुन रहे हैं, आप बहुत अच्छे लोग हैं। और बिल्कुल ऐसा ही है, क्योंकि कुछ चंद बुरे लोगों की वजह से फिर पाकिस्तान पर जो है बात आती है, इस्लाम पर बात आती है। तो मेरा ख्याल है अच्छे बुरे लोग हर जगह होते हैं, लेकिन कुछ लोगों के ऐसे अमल की वजह से जो है बाकी पाकिस्तानियों को भी सफ़र करना पड़ता है। बिल्कुल आपने बजाय ये बात की कि बहुत सारे लोग हैं, क्योंकि हर जगह पर मिली जुली भीड़ है। और मैं ये कहूँगा जहाँ पर बहुत अच्छे लोग हैं वहाँ पर बुरे लोग भी हैं। मैं उनको कोई बैड वर्ड तो उनके लिए नहीं बोलूँगा, लेकिन मुझे ये उन्हें कहना पड़ेगा, प्लीज़ अब जिस एज के अंदर, एराह के अंदर हम ज़िंदगी गुजार रहे हैं, हमें सोचने की और गौर व खोज करने की ज़रूरत है। और मैं ये कहूँगा आपको कि प्लीज़ खुदारा अपने इस एटीट्यूड से, रवैये से बाहर निकलकर एक ओवरऑल व्यू को देखें। क्रिश्चियंस हों या हिंदूज हों या सिख्स हों, एक ऑलरेडी उनके हवाले से ये बात जो है वो कर दी गई हुई है कि जी ये माइनॉरिटी हैं और ये तो कुछ नहीं है, इनकी तो कोई ज़िंदगियाँ नहीं है। मतलब अब वो जारी बात है, जब आप माइनॉरिटी को जब आपने ईसाई को डेजिग्नेट कर दिया कि इसने जनाब सारे सफाइयाँ मुल्क की इसने करनी है, और जब आपके अदारे ये एडवर्टाइजमेंट दें और उस एडवर्टाइजमेंट में लिखें कि जो खाकरूब है या जो सैनिटरी वर्कर है वो क्रिश्चियन होना चाहिए, तो मतलब आपने तो पकड़ के इस मुल्क के अंदर जो तकसीम की बुनियाद रख दी। अब वो जितने भी गरीब होते हैं, डेस्परेट होते हैं हिंदूज, उनको इस्लाम में कन्वर्ट करा लेते हैं ताकि उनको वो कहा जाता है कि तुम्हें नौकरियां देंगे, और कईयों को तो तरीके तरीके से कन्वर्ट करा लिया जाता है। अब तुम अकेले रह गए हो, तुम्हारा कोई नहीं है, आ जाओ इस तरफ, तुम्हें आखिर में ये जन्नत मिलेगी। तो आप लोग उनको इस तरह वेलकम करते हैं। यू डू नॉट मोटिवेट देम। अगर आप देखें दुनिया में कन्वर्जन्स होती हैं, ठीक है, अगर आप किसी को इस तरह प्यार से तरीके से करने की कोशिश करें और कहें जी कि तुम्हें ये फ़ायदा भी होगा, ये फ़ायदा भी होगा, मैं कहता हूँ ये कम्प्लीटली गलत है।
until and unless کہ کوئی خود ریسرچ کر کے اپنی مرضی سے نہ آئے. مطلب دیر از نو رائٹ کہ کسی کو کسی بھی مذہب میں جانا ہو, کوئی کرسچن بننا چاہتا ہے, کوئی کچھ بننا چاہتا ہے, تو دین یہ چیزیں تو ذرا بھی سوٹ نہیں کرتی. ٹھیک ہے. سو یہ چیزیں ہیں. اور وہ جو دنیش کمار صاحب ہیں, انہوں نے قرآنک ورسز کا جو ہے وہ حوالے دیے ہیں, اور کہا ہے کہ جو قرآن مجید میں بھی لکھا ہے کہ تمہارا ریلیجن تمہارے ساتھ, میرا ریلیجن میرے ساتھ. یہ انہوں نے ریفرنس دیے ہیں. یہ پاکستان کا کانسٹیٹیوشن جو ہے یہ اس میں بھی نہیں ہے, اور یہ قرآن شریف میں بھی نہیں ہے کہ آپ لوگوں کو زبردستی کریں. سو یہ کیسے پاکستانی ہیں جو اس طرح کی یہ حرکتیں کرتے ہیں. ٹھیک ہے جی. سندھ کے اندر ہم نے دیکھا کہ بڑی فورس کنورژنز ہوئی ہیں. انڈیا آپ کو پتہ ہے پہلے ہی پاکستان پہ یہ کہتا رہتا ہے کہ جناب دیکھیں جب آزاد ہوئے تھے پاکستان اور انڈیا, تو اس وقت کتنے زیادہ پاکستان کے اس وقت منارٹیز تھیں. آج وہ کدھر ہیں؟ آج آپ پاکستان کی بات کر رہے ہیں کہ پاکستان کے اندر منارٹیز کدھر ہیں. انڈیا کے اندر تو وہ بڑی ترقی کر گئے ہیں, 25 کروڑ ہو گئے ہیں, 14.2% مسلمز ہیں. ٹھیک ہے جی. ایک ورڈ سندھی کانگریس ہے, کہا جاتا ہے کہ ایک پرومیننٹ ہیومن رائٹس ایجوکیشن اینڈ ایڈوکیسی ہے. انہوں نے بھی اس حوالے سے یہ کہا ہے کہ ہمیں ایسا ایجوکیشنل مٹیریل جو ہے وہ لوگوں تک پھیلانا چاہیے, کہ لوگوں کو بتانا چاہیے کہ جو ہمارا کلچر, ہمارا ریلیجن, ہماری ویلیوز ہماری کیا ہے. بہت سارے ادارے اس حوالے سے بات کر رہے ہیں. گلوبل ہیومن رائٹس ڈیفینس, بڑے سارے ادارے ہیں انٹرنیشنلی بھی. نیو یارک ٹائمز بھی اس پہ لکھتا ہے. یہ کہتا ہے کہ وہ کہتے ہیں نیو یارک ٹائمز وہ کہتے ہیں کہ واشنگٹن پوسٹ میں چلے جائیں, دنیا کا ہر اخبار یہ پاکستان کے بارے میں لکھ رہا ہے کہ بھائی وہاں پہ آپ لوگ جو زبردستی کنورٹ کرتے ہو. یہ کتنی آکورڈ سچویشن ہے پاکستان کے وزیر اعظم کے لیے یا منسٹرز کے لیے. ٹھیک ہے جی. سو یہ اگر آپ یہ کہیں کہ ہزاروں لوگوں کو کنورٹ کر لیا گیا ہے سندھ کے اندر ہی, ٹھیک ہے جی, اور پوری سیریمنیز کی جاتی ہیں, سیریمنیز کی جاتی ہیں. مجھے تو یہ بھی پتا چلا تھا, کسی نے بتایا کہ کئی مولویوں نے رجسٹر رکھے ہوئے ہیں جسٹ ٹو ٹیل دیم کہ دیکھو یہ میں نے یہ کیا, میں نے اتنے لوگوں کو کیا. اگر دیکھیں آپ جب زبردستی کسی کو کریں گے, الور کریں گے, ان کو انوائٹ کریں گے طریقے سے, اور ان کو اکنامک انسینٹو دیں گے, سوشل مین اسٹریمنگ کی بات کریں گے کہ آپ سوشلی مین اسٹریم ہو جائیں گے, تو دین تو پھر ایک اور سچویشن بن جاتی ہے نا. یہ تو کنورژن تو نہیں, یہ تو فورسیبل کنورژن ہے. اور کہیں یہ جتھے کے جتھے یہ کرتے ہیں. ٹھیک ہے جی. خاص طور پہ سندھ کے اندر جہاں بھی یہ بلاول بھٹو زرداری صاحب کی جو پارٹی ہے, جو وہ بڑا شور کرتے ہیں کہ ہم تو بڑے جناب قانون اور آئین کے وہ ہیں. ٹھیک ہے. اب یہ جو دنیش کمار نے کہا ہے کہ غریب ہندوؤں کی بیٹیوں کو کنورٹ کیا جاتا ہے, غریب ہندو مطلب ان کی غربت کا فائدہ اٹھایا جاتا ہے. انہوں نے کہا یہ غریب ہندو جو ہے اس کی بیٹی کوئی کسی کی جائیداد تو تھوڑی ہے کہ وہ اس کو آپ جو ہے وہ کنورٹ کر لیں. کئی لڑکیوں کو اغوا کر لیا جاتا ہے. تو یہ اب کیونکہ میجورٹی مسلمان لوگوں کی پاکستان کے اندر, تو ہوتا یہ ہے کہ اگر کوئی ایسے واقعات ہوتے ہیں تو پولیس کو یہ کہہ کلا کے دبا دیتے ہیں کہ مسئلے کو چھوڑیں, آپ دھیان نہ دیں, مولوی آپ کے پیچھے پڑ جائیں گے. یہ چیزیں بڑی اہم ہیں کہ مولوی آپ کے پیچھے پڑ جائیں گے, دھیان رکھیں, اور اگر ایسے ہوا تو ایسے ہو جائے گا, ویسے ہو جائے گا. وہ ظاہری بات ہے پولیس والے بھی ڈر جاتے ہیں اور وہ کہتے ہیں ٹھیک ہے اس مسئلے کو دبا کے رکھو,